ले। हवलदार शेर सिंह के अनुमति के बिना इहाँ एक ठन मुसवा नहीं खुसर सके। अउ ते कैसे खुसरथस बेटा प्रेम कुमार? गलती हो गे सर। आय, गलती? ए ड्यूटी आए के टाइम में? के बज गे हे रे? 12 बज गे सर। 12? हवलदार शेर सिंह के नाम सुन के अच्छा अच्छा के 12 बज जथे, त ते कोन खेत के कांदा अस बेटा? ड्यूटी आए के टाइम में मिल गे रिहिस मंटोरा ह। का होइस रे? बीच रोड में मोर हाथ ला धर लिस सर। तहन का होइस रे? बीच रोड में अइसन झन कर केहेंव, त नइ मानिस सर। कैसे कर दिस रे? सब झन के आगू मोर गाल ला चूम दिस। माने किस कर दिस? हव सर। गोविंदा सर। त एमा रोए के का बात हे रे? काश मैं तोर जगह होतेंव रे। त कैसे कर डारतेव सर? यहू कोई बताए के बात हे रे। फेर का होइस रे? किसे भर नइ करिस सर। त? कांदा खवा कहिके जिद कर दिस सर। त खवा नइ देते रे अलाल। कहाँ ल खवातेंव? इही मेर खड़े खड़े खवा कहे त। त खवा नइ देते रे कोढ़िया अलाल। काश मैं तोर जगह होतेंव रे। त कैसे करतेव? खवातेंव नहीं रे कांदा। तहूँ अजीब गोठियाथस सर। इही ड्यूटी के बेर कहाँ खवातेंव कांदा ला? समझ गेंव। फेर का होइस रे? हुरहा सुरता आगे मोला। हमर दाई ह टिफिन डब्बा म अमटहा कांदा बरी ला जोरे रहय, ओला खवाएंव तब ओकर जीव जुड़इस। अउ ए दे ड्यूटी म आएंव रे भइया। महूँ अपन जवानी म हवलदारी ला बड़ उसना कांदा खवाएंव बेटा। छोड़ तोर 20 साल वाले बसियाहा कांदा ला, अउ कहीं नया खबर हे त बता। सिपाही! जी सर। नवा खबर ये हे बेटा कि हमर थाना में नवा इंस्पेक्टर आहे। एकदम स्ट्रिक्ट हे। लपर झपर ल छोड़ अउ काम धाम में ध्यान ल लगा, नहीं ते तहूँ ल खवा दिही उसना कांदा। Yes sir. अरे धनसुख, एती आ। काय बता? अच्छा ये बता, मैं हवलदार काबर हों अउ ते सिपाही काबर हस? आहा, तोर ददा कर घूस खवाए बर पैसा रिहिस, त ते हवलदार हस। मोर ददा कर नइ रिहिस, त मैं सिपाही हों। चुप! मोर इमेज खराब करथस। हर जगह पैसा काम नइ आए बेटा, अक्कल लगाए ल पड़थे, अक्कल। मतलब तोर कर अक्कल हे। तभे त हवलदार हों रे। अउ मोर कर नइ हे। तभे सिपाही हस बे। या, साबित करके बता, तोर कर अक्कल हे, मोर कर नइ हे। अइसे? हाँ? त ए बता, बिलई ला भूख लागही, त ओ का करही रे? का करही? शिकार करही, नहीं त चोरा के दूध दही ल पीही। हत तो रे लेड़गा, अक्कल लगा रे, अक्कल। वाह रे अक्कल वाले, त तिही बता का करही? बिलई ला भूख लागही, त ओ पहाड़ ला नी खोदही रे? वाह, मोला बेवकूफ समझथस, कहीं भूख लागही त पहाड़ ला खोदही यार। ओ कहावत सुनेस ना? कौन सा वाला? खोदा पहाड़ निकला चुहिया। बिलई ह पहाड़ ला खोदही, त चुहिया निकलही नहीं रे, त उही चुहिया ल खा के अपन भूख ल मिटाही। हिम्मत सिंह, कोई सुराग मिलिस का? सुराग तो कतको मिलथे साहेब, फेर हत्यारा मिले तब ना। साहेब, मोर दिमाग में एक ठा आइडिया हे। हाँ धनसुख, बोल का बात हे? साहेब, ए कार्ड ला ध्यान से देखो। हत्यारा जो क्रम में नाम लिखे हे, हत्या भी उही क्रम में होवत हे। जैसे पहली नाम रिहिस देवराज यादव के, त ओकर पहली हत्या होइस, अउ दूसरा नाम रिहिस कड़ोरी मल के, त ओकर दूसरा हत्या होइस। का बात हे धनसुख? साहब, क्रम के अनुसार अब लल्लन सिंह अउ पूरन सिंह के नंबर हे सर। का बात हे धनसुख, माने ला पड़ही तोर अकल ला। बहुत जल्दी प्रमोशन होही तोर, इंस्पेक्टर बनबे सीधा। पूरन सिंह अउ लल्लन सिंह दोनों सगे भाई हे अउ दोनों कोई सोनापुर में संघरा रथे। तुम दोनों सोनापुर जाए के तैयारी करो। देखे, सीधा इंस्पेक्टर बनहूँ। सिपाही! जी सर। मिशन सोनापुर, सोनापुर जाए के तैयारी करो। जी सर। तिही बड़ किस्मत वाले हस रे धनसुख, बड़ स्मार्ट सुंदर बीबी पाए हस। दिखे म सुंदर, बोले म सुंदर, हंसे म सुंदर, अउ रांधे गढ़े म तो झन पूछ। रस्तन म ममहात रथे तुंहर घर के खाना पीना ह। हमर घर के हवलदारिन ह दिखे म श्याम सुंदर, पादे म धमक्का रे। देख यार धनसुख, 15 दिन हो गे ते मोर घुमात हस ते ह। आई, आई। ते कब खवाथस अपन नवा गोसइन के हाथ के खाना यार? या, वो तो तोर बर आजे खीर भेजे हे साहब, एकदम मया करके। अउ का कहत रहिस मोर बारे में रे? हमर इहाँ बाई कहत रहिस हे, ओ रोगहा खसवाहा कुकुर हा सबो खीर ला जुठार दे हे। तोर साहब बर लेग जा, खाही त सिर सुवारथ पर जही कहिके। ले, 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 खाव, खाव, खाव। कुकुर के जूठल खवा देस रे सारे जूठ लंगरा। हवलदार साहब, हवलदार साहब, मोर पैसा कहाँ है? पैसा? कैसा पैसा? और तुम लोग कौन हो? ये मोर मालिक रमेश पटेल दारू वाला है और मैं मैनेजर हूँ। वो हवलदार कहाँ है? कस रे सारे आँखी वाले अंधरा, का मैं तोला राहेर दार दिखथों? तैं नहीं, वो दूसर हवलदार कहाँ है? अरे यार देख, जइसे एक म्यान में दो तलवार नहीं रहि सके ना, ओइसने ए थाना में दू हवलदार नहीं रहि सके। और फिर वो इंस्पेक्टर कहाँ है जो मोर पैसा लेके आए है? साहब से मिलना है तो ओ कुरिया म जा। हट, चल रे। हट। कइसे भीतरी डहान खुसरथस बेटा? मोला अंधरा समझथस का? मोर चेथी डहान घलो आँखी हे बेटा। ड्यूटी आए म देरी कइसे होइस? का बताऊं सर, मंटोरा के ददा सारा बेटा ह आड़े आथे मोर मोहब्बती में। का बोलथे रे? का बोलथे? कुकुर सन बिहा दूं, फेर पुलिस वाले ला अपन टूरी नइ देंव कथे। काश मैं हमर इंस्पेक्टर असन बहादुर अउ हिम्मती होतेंव सर, त बंगाला असन पिचकोल देतेंव मंटोरा के ददा ला। ये इंस्पेक्टर राम मोर बहादुरी के आगू में का हे रे? आई, मोर बहादुरी के किस्सा सुनबे त पैठ में मूत डरबे बेटा। त सुना न सर, मैं तो तैयार हूँ मूतने के लिए, मतलब सुनने के लिए। सुन, हाँ, हाँ। एक समय की बात ही, जैसे तुम्हारे साथ हो रहा है ना, सेम वैसे मेरे साथ हुआ बे। वो समय मोर अउ हवलदारिन दोनों के बीच इलू इलू का लफड़ा चल रहा था। कौन सा लू बोले सर? लू नहीं बेटा, इलू, इलू। वो समय मैं हवलदारिन के ददा तीर गेंव, हवलदारिन के हाथ मांगे बर। त हाथे भर ला का करहू जी? मतलब बिहाव के बात करे बर रे। अच्छा, तहन? तहन ओकर ददा मोर तीर एक ठन शर्त रख दिस। का शर्त सर? शर्त रखिस, ओ किहिस, मोर पोंसवा पिंवरा घोड़ा ला चोर मन चोरा के जंगल कोती ले गे हे। ओला खोज के लान देव, तहन मोर बेटी तोर। ओकर बाद सर? होइस का बे, मैं तुरते जंगल कोती निकल गेंव। फेर कभू बाप पुरखा घोड़ा ल देखे रहों त कइसन होथे तेला। तभो ले एती ओती खोजेंव। तहन एक ठन मोला पिंवरा, लंबा, चौड़ा एक ठन जानवर दिखिस। मैं जान डरेंव, इहीच आय घोड़ा। तभो ले ओकर परसो ले बर केहेंव, अरे घोड़ा, रुक। तहन का होइस सर? होइस का बे, मोर आवाज ल सुनिस तहन वो किट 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 भागत रहय। महूं पल्ला भागेंव अउ कूद के ओकर पीठ में चढ़ गेंव अउ चढ़ के ओकर कान ल अइसे धरेंव अउ अइसे अइंठेंव कि 180 की स्पीड में भागत ओकर घर के मुहाटी में खड़ा हो गेंव। तहन का होइस सर? ओकर ददा मूत डरिस बे, थर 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 कांपे ल धर लिस। काबर कांपे ल धर लिस साहब? ओकर ददा कथे, बेटा, मैं तोला घोड़ा ल मंगाय रहेंव, ते साक्षात बघवा ल धर के काबर लाय हस कहे बे? अरे ददा रे, शेर ल लाय रहे हस साहब। हाँ। तहाने? तहाले हाँ, हाँ। का? तहाले भेलई के मैत्री बाघ के पिंजरा ल मंगवाइस अउ ओला के भेज दिस। वो उही शेर हे ना, जे रेगड़हा मुँह किंजरत रथे गार्डन में? हाँ, हाँ, वो उही शेर हे, जेला मैं धर के लाय रहेंव। तहाले हवलदारिन के बाप मोला देख के कथे, दुनिया में बहुत मनखे देखेंव बेटा, फेर तोर जइसे बहादुर मनखे पहिली घांव देखेंव। उही दिन ले मोर नाम शेर सिंह पर गे बे। अउ वतका बेर मोर अउ हवलदारिन के दुनों कोई के तुरते भांवर परा। मानना पड़ही सर तोर हिम्मत ला। सिपाही। जी सर। साहब मुसवा। ले देखे, नानचुन मुसवा ल डरात अउ शेर ल धरे हो कहिके फुटानी मारत हे। सिपाही। जी सर। सर के ड्यूटी में आए के टाइम हो गे, ड्यूटी में ध्यान दो। Yes sir. मोला डरवाथे सारे ह। कइसे चुप्पे चाप बिलई बरोबर खुसरत हस बेटा? आज देरी कइसे होइस रे? मंटोरा के ददा, सांझ कुन मोर इंटरव्यू लुहूं केहे हे, अउ हमला कहीं आय नहीं साहब, तेकरे सेती जनरल नॉलेज के पुस्तक खोजत रहेंव, नहीं मिलिस। कइसे तोर मोर किस्सा सेम मिलथे बेटा? आय? अइसने हवलदारिन के ददा ह मोरो इंटरव्यू ले रिहिस रे। त आप कइसे करे सर? आप तो निच्चट गधा हो। ए, सब प्रश्न के एकदम सही सही जवाब देव, समझे? त हमला तो कहीं नहीं आय साहब, हम कइसे करबो? अरे, ते काय भोय भोय रोथस रे? ते संसो झन कर बेटा, मैं तो तोर प्रैक्टिस करवाहूं रे। जेन जेन मैं पूछहूं, ओकर फटाफट उत्तर देबे, तहन तोर प्रैक्टिस एकदम तगड़ा हो जाही बे। तब पूछो ना साहब। अरे साहब नहीं बेटा, मान लो मैं अभी मंटोरा के ददा हूँ और तुम्हारा इंटरव्यू ले रहा हूँ। तो पूछो ना ससुर जी। हाँ। अच्छा ये बताओ बेटा, शाम को समुंदर का पानी गरम क्यों रहता है? क्योंकि सांझ का सूरज उसी समुंदर में जाके बुड़ जाता है। शाबाश, शाबाश, शाबाश। अच्छा ये बताओ बेटा, यदि भगवान तुमको छप्पर फाड़ के करोड़ों रुपया दे देगा, तो सबसे पहले उस पैसे को क्या करेगा? जो भगवान छप्पर फाड़ा रहेगा ना, उसको सबले पहले सुधरवाऊंगा। अरे, very nice, very nice, very nice, शाबाश बेटा। अच्छा ये बताओ बेटा, हाँ। हमारे भारत में सबसे अधिक गायें कहाँ पाई जाती है? रोड में। वेरी गुड, वेरी गुड बेटा, वेरी गुड। अच्छा ये बताओ बेटा, तुम मरने के बाद स्वर्ग में रहना पसंद करोगे कि नरक में? दोनों के बीच में। बीच में क्यों? बीच में दुकान खोल लूंगा, दोनों तरफ के गिराहिक आएंगे। शाबाश यार, वेरी गुड। अच्छा ये बताओ बेटा, किसी गधा को मनुष्य के अत्याचार से बचाऊंगा तो कौन सी भावना प्रदर्शित करूंगा? भाईचारा की भावना सर। वो कैसे? क्योंकि गधा को गधा ही बचाएगा ना। मैं तो अपने ससुर को बोल रहा हूँ ना सर, तुमको क्यों जियान पर रहा है? शाबाश, शाबाश, वेरी गुड यार। अच्छा ये बता, ये रामायण के लेखक कोन हे? सब जानथे, रामानंद सागर। आय? त ये तुलसीदास कोन हे यार? हमर छोटे ममा के टूरा। वाह, वेरी गुड, वेरी गुड। तुम्हारा जीके एकदम अच्छा है यार। कौन सा जीके? तुम अभी हवलदार बनोगे ना, तब समझ जाओगे जीके का मतलब। हवलदार शेर सिंह। Yes sir. Sunita case के बारे में कुछ पता चलिस? अपन आदमी मन ला चारों मुड़ा लगा दे हंव, पता लग जाही। दिन भर सेखी बखारे के अलावा कोनो काम हे तुमन ला? लगत हे सबो काम मोहिच ला करे ला पड़ही। हाँ काशी, बोलो। साहब, मोला सुनीता हत्याकांड के बारे में कुछ जानकारी मिले हे। बहुत बढ़िया, पर मोला पूरा जानकारी चाहिए। ठीक है साहब, मैं जल्द से जल्द आप मन ला पूरा जानकारी दे देता हूँ। ओके, जय हिंद।